मैं तो झाड़का आजमा रह्या था गाम में, आपने बेरा हो, बाबा सिंह वो गुजर रह्या है। और डिम्पल मान्या कोन्या, बोले बेबे के चालांगे तमन्ना के। पर मैं तो कहूँ था भाई, मुँह खाणा ओड़ै अच्छा भी ना लागे। क्यों, ना आंदे तो हम उलाहणा देंदे फिर। न्यू कहा करें जी, बेटी के दुख में आया करें, और राजी खुशी में तो चाहे वैसे कोई चिंता की बात भी ना होंदी, बेटी सुखी होणी चाहिए। वे जमाने गए पापा जी बहुत पीछे, जिनका आप जिक्रा कर रहे हो। आजकल आले तो चाहे छोरी का जन्मदिन हो, चाहे दोहता दोहती का, जब भी आ जा हैं। फर्राटा ठीक कह सै जी, आजकल छोरे अर छोरी में कोई फर्क कोन्या। या बात तो ठीक कहो जी, छोरा छोरी में तो कोई फर्क कोन्या। पर मैं तो जी पुराणे रीति रिवाज का आदमी सूं, छोरी घर का पाणी भी ना पिया। तो के बात होगी बाबू, इस बहाने तमन्ना तै मिल ली अपनी। और बता डिम्पल, फसल बाड़ी ठीक लाग रही है? बिल्कुल सही है जी। तेरे पैर के ऑपरेशन की कहूँ थे, के रह्या? कोनी हो जी इसका ऑपरेशन, न्यू कहै ज्यादा लचक आण लागी इसमें। दिखा तो घणा ए लिया जी, फिर डॉक्टर तो किमी बतावै ए कोन्या, ले जागी ना जागी बेरा कोन्या। अलकसी सै यो, व्यायाम करणा चाहिए, सवेरे टेम पर उठे, 20-30 किल्ले भाजे, वो जो नहीं ठीक हो गया। मैं चाय बना ल्याऊं के? रहण बेटी, ओड़ै चाय पाणी पी ली हमने ना बेबे, चाय कोनी पीवां। बना दे, बना दे, इनकी तो आदत नाटण की। बना ले, बना ले बेटी। करड़े काम है जी। 10 बजे तो उठे है जी, यो कितना है कह ले, कितना है ना, कोनी उठे बखत यो। क्यों झूठ बोला बाबू, सारी खेती बाड़ी का तो मैं संभाल रहा हूँ। भाई, ये राम कहानी तो छोड़ दे, अभी बेबे का बेरा लेण खातर आ रहे हैं, कर ले दो बात भीतर जाके ना, फिर चालणा भी सै भाई, वो गेली आ रही, अपनी बाट देखेंगे फिर। ठीक सै बाबू, जाऊँ। फर्राटा, तेरे पापा खातर रामफल का तो चाय बनवा ल्या। हाँ, ल्याऊँ। और गेहूं गाम काट लिए जी आपने? काल ए काटे हैं जी। कितने मन हो गए? बस थोड़े हैं, काल उतार कोनी। तमन्ना। हाँ भाई। क्या करा रही थी? किमें ना, मखा रोटी खा के ही चले जाइयो। हाँ, रोटी खा के चले जाइए। तन्ने बेरा कोनी? अरे तो बाबू ही तो ना खावे, तू तो खा सके है। ए बावली, उड़ै टेंट में हम रोटी खा के आ रहे हाँ, ले पकड़। भाई थम मुँह काण आ रहे हो, ये मान तान कोनी चाले। ए मेरी लाडो, काज था इब, ले ले। तो भाई इतने क्यों देवे है? 100 ए रुपये दे दे मन्ने। ये भी घणे कोनी, राख ले, धोरै होंगे ना तो बटेऊ पै मांगणे कोनी पड़ेंगे। अरे भाई, मन्ने तो ऊं भी कोनी मांगणे पड़ते, क्यां में जरूरत सै, सारा सामान अगाऊ तै अगाऊ राखे तेरा जीजा। ए बावली, धोरै हो ना, कोई आंट अड़ास लाग जा तो काम आ जाएंगे, अर तन्ने किसे पे मांगणे कोनी पड़ेंगे। अर तू एक बात बता, किमे खाण पीण नै कोनी देंदे के? फ्रिज खोल के देख। तो इतनी माड़ी क्यां तै हो रही है? ओहो, ऊं ए थी मैं, कई दिन में देखी हूँ जब लागे तने। रहण दे बावली, अर मैं चालूं ही, हैं? जाऊँ? और राजी रहिए, फोन आ लिए उनके घणे। फिर रोटी? ना रोटी, बताई तो, टेंट में खाए। अच्छा। ताऊ राम राम है। राम राम भाई संदीप। क्यां तै बांधण ला रह्या इस चक्कर नै? अरे बिरसम तो खत्म होगी, अर गली का काम है भाई, बालक तोड़ै खामखाई नै। सही कह ताऊ, खामखाई घुमा दे रै, किसे की आंगली और कट जांदी। हाँ। एक काम आया था तेरे धोरै। बता भाई। ले, मैं प्रतीक का रिश्ता करवा दूँ। प्रतीक का रिश्ता कराओगा? हाँ। चल, बैठक में बैठांगे, इस तरह की बात गली में नहीं होया करे। आ जा। ये बता भाई संदीप, गली में इस तरह की बात कोनी होया करे। आजकल दीवारां का भी कान है, अर लोग बिजकी मारदे, देरे कोनी लांदे। वाह तो ताऊ, आजकल लोग न्यू सोचे हैं, इसकी जड़ काट द्यां, साला तोळा नाश हो है। न्यू कहूँ था मैं, ले प्रतीक का रिश्ता करवा दूँ। करवा दे। छोरी है अनाथ है, पर लांबी ठाडी छोरी है, इसी को गाल में नहीं पाओगे अपने। ना भाई, न्यू बिना दाब का बालक क्यूकर लियावां? के बेरा किसा लिकड़ै? दाब क्यां तै कोनी ताई, चाचे ताऊ रहे उसके, अर संस्कारी छोरी है, किसे बात की गलती हो जा ना, मेरा कान पकड़ लियो। चाचे ताऊ कोई किसे का ना होता, ब्याह पाछै जात भी ना बूझै। किसकै झोला धरेगा मेरा छोरा जाके? देख ले ताई, जै थारा समझ में हो तो रिश्ता करवा दूंगा, नहीं मेरा गेली तो देश हांडै है, और किते कराऊंगा। बालक है सड़िया। रे जब तू एक बात बता, ब्याह पाछै भात छुछक के ना चाहिएगा? अरे किसी बात करण लाग रही है? जिनका माँ बाप नहीं होंदे, भाई नहीं होंदा, उन छोरियां का ब्याह कोनी होंदा? यो पुण्य का काम सै। अर आप ही नै किसे तै के लेणा है? टाबर सुथरे बताओ है नै, और के चाहिए? आजकल रिश्ते कोनी होंदे। ताऊ, मैं भी ज्यांतै आया था उरै, क्यों बढ़िया परिवार है, अर छोरी भी सोहणी है, मेल मिल जाएगा मखा। संदीप, तू बात करा के ल्या तै, मेरी तरफ तै हाँ है। कोई बात कोनी, रिश्तेदारी में है, वहाँ कौन से नाटैं हैं, उनने तो जिकरा करया था, अर जब मैं थारे धोरै आया हूँ, मेरी बात ना मोड़ैं कोनी। मन्ने बताए दिए, मैं छोरी देख आऊँगा। तेरा जी करे ना, उस दिन मन्ने बता दिए, ले चलूँगा, तेरा खूब पेटा भर लिए, जब छोरी ने अपनाइए। ठीक सै तो परसों चालांगे, बढ़िया बार है। ठीक सै तो मैं एक बार दूधिया कै जा आऊँ और बंदोलियां के रुपये दे के आणे हैं, बोरी ले गया था कल। ठीक सै भाई। स्याणा, क्यां तै हाँ भर ली? तू नू देख, लुगाई की जात, उन्हें के ना चाहिएगा पाछे? रे पागल, रिश्ते खातर लोग गेल गेल हांडैं हैं। फिर म्हारा छोरा कौन सा ब्याहण तै रह गया? ओ डट जा, मन्ने ना समझावे। इसे ऊपरा तली रिश्ते कोन पड़दे उसके। पढ़ाई तो सै, और के गुण है उसमें? साबा दिन पां भिड़ांदा हांडी जा है। स्याणा, तन्ने तो कमी ए नजर आवैंगी छोरे में। हो लेण दे काम। अरे, मन्ने कै बै कह राखी सै, नहा पाछे कच्छा भीतर सुखा दिया कर, यो माथा में लाग्या सै आंधी स्यात। तो ये मेरे मुंह में देगा के बाबू यो? पकड़ी ना, मुंह में देगा ना देगा। और नू कहूँ छोरी कै जा सै ना उड़ै, किसी चीज की शिकायत नहीं आणी चाहिए। मन्ने बेरा तू दारू की ढसळ सै। कोनी आण दूँ शिकायत, क्यों भड़क ले रहे हो? छोरी आगी, दाऊ मान तान करके आऊंगा। मैं तन्ने मान तान की कोन कहंदा, मैं तन्ने दारू की कहूँ सूं, कदे और खामखा पी ले, मेरी बेइज्जती करवा दे। तो ब्याह का काम बाबू, थोड़ी बहुत पी ली तो क्या दिक्कत होगी? यो डोगा दिखा सै, तेरा नासां में चढ़ा दूंगा। हरामजादा, नू कह सूं थोड़ी घणी ले ली तो। आड़ै तो निकम्मा होए रहा सै पीवै सै आड़ै। ठीक सै। छोरी आगे दारू भावै तन्ने, तन्ने ब्याह में घालूं सूं उड़ै, दारू पीण खातर कोन घालदा। सुसरा, तन्ने दारू का नाम सुण जा ना, तू इस तरह टूट के पड़ै जिसा कुत्ती टूक पर पड़या करे। ओ बाबू, कोनी पीऊंगा, वो तो बटेऊ धक्का कर ले है, जद पी ल्यूं थोड़ी बहुत। वो धक्का कोन करता, तू दारू पर लाळ गेरै सै, उसने बेरा सै तू पीवै कितनी सै, और उड़ै जा सै ना, 500 रुपया तै किसे की नीचे मान नहीं होणी चाहिए। ठीक सै बाबू। हाँ। सारा मूड खराब कर दिया। हाँ, तेरा ए मूड सै, और तो किम्मे कोनी किसे का। हीरो। हाँ भाभी। किते? बस हांड गया था गाम में ही। क्यों? क्यों, क्या था? दाणा मांग के ल्यावेगा? क्यों मजाक करो भाभी? तो मजाक तो तू करे है। कमाण की उम्र है तेरी, हांडण की कोन्या, ब्याह होण आला है इब। फिर भाभी, ब्याह होगा तो हांडण फिरण टाल कर दूं? हाँ, कर दे, दो पेट हो जाएंगे। इब तो एक कल्ला था, बाबू गराज में खाण लाग रहा है, फिर उसने कौन खुआवेगा? थम रहे रे, थम के काम आओगे? सारी उम्र हम ना खुआवां, के बेरा किसी आओगी? थोड़े बहुत दिन तो खुआओगे। देख, इब भी म्हारे पे ही नीत टेक रहा है, कमाण की इब भी कोनी सोची। पढ़ाई तेरी पूरी होगी, इब नौकरी टोह ले कोई। तो भाभी कर ल्यूंगा, वा इब आई कोनी है, सुणाण पहले लग गए, वो बाबू भी कहवै था बाहर ने। तो सब तेरी भलाई खातर कहवे है बावला, दिल पे ना ले इन बातां ने। ठीक सै, कर ल्यूंगा। पागल ही रहेगा, बचपना बेरा ना कद छोड़ेगा। ठीक सै, हांडूं हूँ मैं। जावेगा? और वो सुनील धोरै बाट देखे, भाभी जाण दे। जा आ, कोई फार्म निकल रहा हो तो देख लिए। ठीक सै। भर आइए फिर, ठीक सै। पीसे दे लिया। सुणो के? अरे बस, बस भाई, के बात है? किम्मे ना, यो नेग होया करे। फिर तू है ल्यान्दी। इतने की जरूरत है भाई, 10-20 होया करे नेग के तो। कोई बात ना, ले लो, नाटा ना करे। तेरा आग लाग जोगी, नाटा ना करे। ले। पागल हो गए। चल। सुणे है के? हाँ। क्यों खर्चा करवावै थी तू? माँ ने कही थी। अरे तो माँ ने तो आशीर्वाद लेण की कही होगी, यो 500 का देण की थोड़ी ना कही थी। इतने बेचारी के मुंह दिखाई में आए होंगे, वो तन्ने आड़ै लगवा दिए। सुनेगी तो के सोचेगी? ये बात आपका मुंह तै अच्छी कोना लागे। वा ना सुणे, पर तू बता जरूर देगी। तन्ने बेरा कोनी किसा ब्योंत है इनका, ना बाप, ना भाई, ना माँ। तो इब नेग टेला है तो करना ही पड़ेगा ना। पकड़ इन्ने। और आगे ध्यान राखी, नेग टेला हो 10-5 का, और ये किसे न किसे बहाने बहू तै उल्टे दे दिए। आगी समझ में? ठीक सै, फिर मैं प्रतीक तै दे दूंगी, वो बरत लेगा। मन्ने कोनी बेरा, तू किम्मे कर लिए, तेरा दिमाग घणा चालै है मेरे तै। गलत ही लागू हूँ हर चीज में मैं तो। चली जा। तो किसा लाग्या मेरा परिवार? आपका परिवार मेरा परिवार ना है भी हो। अरे यार, कोई बात नहीं। तो तेरा परिवार तो किसा लाग्या? काफ़ी अच्छा लगा, सब अच्छे हैं। तमन्ना जीजी, जेठ जी, माँ, बाबू, सारे अच्छे हैं। मन्ने नू फील ना होण दे रहे कि मैं अपने घर ने छोड़ के किसी दूसरे घर में आई हूँ। मन्ने तो नू लाग रहा है मैं इसे घर खातर बनी थी। चलो, अच्छी बात सै, इब यो परिवार तन्ने ही संभालना है, तो थोड़ा ध्यान रखिए। पागल हो के? इतने बढ़िया परिवार में आके भी लड़ाई करूँगी मैं? मेरे तै बड़ी हैं जीजी, माँ है, मैं पूछ लूँगी जो काम ना आवेगा, लड़ाई थोड़ी करूँगी। अरे एक बात और, मैं तो थोड़ा ईसाई हूँ, सुनन के मौके मिले जा हैं, कदे कोई कह दे, कदे कोई कह दे है, तू इसा काम ना करिए, अक तेरी वजह तै मन्ने सुननी पड़े। ना, मैं रिश्ता की बहुत भूखी हूँ, पीछे मेरे इतने रिश्ते बन ना पाए, तो मैं चाहूँगी मेरे जो ये रिश्ते हैं ना, ये बचे रहें। देख स्याणी, मन्ने सारा बेरा है, तेरा माँ बाप, भाई बहन कोई कोनी, ये चीज़ तेरे फील तो होंगी, पर मैं पूरी कोशिश करूँगा तेरे वो याद नहीं आवे। शाना, मेरी तो जिसी किस्मत थी उसी थी। छोड़ो आप, आज अपनी शादी का पहला दिन है, एक नई ज़िंदगी की शुरुआत कर रहे हैं हम। आप ये बात याद करके मूड ख़राब मत करो, मैं आपकी खातर दूध ले आऊँ। ठीक सै, लिया। भाई क्यों भाग्या आया है? चार दिन पहले आड़ै ही ना था, इतनी तावली फेर आ गया। ठीक सूं मैं, किम्मे ना हो रहा मेरे। हाँ, वो तो तेरे मुंह बतान लाग रहा है, तेरे किम्मे कोनी हो रहा। अर नू बता, जै इतनी बीमार थी, मेरे धोरै फोन कोनी कर सकै थी? अरे भाई, ब्याह में काम घणा हो गया और उसकी वजह से बुखार चढ़ गया। तो बेबे, इब तो आराम कर सकै थी, या काजल आ रही, या कर लेंदी काम। भाई, काम तो या ही करे है, मन्ने किसे काम का हाथ ना लगाण देती। अर रही बात बुखार की, वो तो ब्याह तै पहले ही हो लिया। ए तू रहण दे, मैं जाणू तन्ने, बचपन तै देखण लाग रहा हूँ, काम के प्रति नू टूट के पड़या करे, बेरा ना कितना काम कर लेगी, निचली तो टिकै ए कोनी। इस तै पूछ ले जी। इस तै के पूछ ल्यूं, मैं के तन्ने जाणदा कोनी? ले, इतनी तावली तावली भाग्या मतना आया कर, एक सुण के ना किम्मे भी। हाँ, भाग्या भाग्या ना आवे, मेरे एक तो भाण सै, उसका भी बेरा ना पाड़ूंगा। ठीक सै, इब नू बता, चाय पीवेगा अक नींबू पानी? तै किम्मे ना बनावे, मैं आप पी लूँ। या बनाऊंगी। ठीक सै, चाय बनवा ले तो। बस, कही भी कोना मन्ने, आपे ही चली गई। हाँ, तो ठीक रह्या कर, समझी? ठीक सूं, बाबू ठीक सै? ओ जम्मा ठीक सै, उसका क्या हो था? देख, सारी हाण आड्डी बात करनी। आड्डी बात कोनी करदा। काजल, मैं उनके गीता में जाके आऊँ हूँ। काजल। हाँ माँ। के बात है? कित खो री है? कुछ ना माँ, काम करूँ थी तो ध्यान ना दिया होगा। बेटी, काम तो मन्ने भी दिखा है, तू लाग रही थी, पर ये चेहरे पे उदासी किस बात? वो माँ, कई दिन हो गए थे ना, तो चाचा चाची की याद आ रही थी थोड़ी, और कुछ ना। चाचा चाची की याद आ रही है? बेटी, म्हारे पै कोई गलती होगी? अक प्रतीक ने कुछ कही है? ना माँ, कई दिन हो गए थे ना उनते फेट खाए, तो थोड़ी याद आ गई थी, और कुछ बात कोन्या। ये फिर इसमें उदास होने वाली कौन सी बात है? कह दे प्रतीक ने, फिटा ल्याओगा। कही थी माँ मन्ने, फिर वो नू बोले, टाइम कोनी, पाछे देख लूंगा। नई नई नौकरी लागे है ना, तो फालतू मन्ने भी ना कही माँ, मखा कर लेंगे अपनी नौकरी। हाँ, या बात तो ठीक है बेटी। कोई बात ना, मैं फराटे ने कह दूंगी, अपने जेठ गेल मिल ल्याइए जाके। ना माँ, इतनी कोई जरूरी कोन्या, इतनी याद ना आ रही मेरे। ठीक हूँ मैं, वो तो काम करूँ थी जाती, ध्यान ना दिया तेरी बात पे। बेटी, मन्ने बेरा है, जब नया नया बालक घर में आवे, नए माहौल में मन लागता है लाग्या करे। तू चिंता ना करे, तू तैयार हो लिए, मैं कह दूंगी फराटे ने, और मैं एक बार गीता में जा आऊँ। ठीक है माँ। अरे सुणे है के? हाँ। मेरे ध्यान कोनी, डिम्पल का फोन आया था, ले बात कर ली। के कहवे था? मन्ने के बेरा, तन्ने बेरा होना चाहिए, तेरा भाई। कहवे तो के गा, मन्ने बेरा है रक्षाबंधन आ रही है, ज्यां तै फोन करता होगा। फिर इब्बे आए रक्षाबंधन के, 10 ही दिन पड़े हैं। फिर के बात होगी तो, मैं नू सोचू हूँ, इब के पहले चली जाऊँ। क्यों, इब का के हो गया? पहले काम की आंट लाग्या करती, अर इब आ री है काजल, तो वा दिक्कत तो रही कोन्या। सही बात सै। फिर तो जिस दिन प्रतीक ब्याह्या था पिया नै, उस तै अगले दिन चली जांदी थारे घर नै, अर अपणा अगले रक्षाबंधन पर आ जांदी। सारी हाण ओळी बात ना करया करो, काजल तै पूछ के जाऊंगी मैं। फेर ठीक सै, कदे मार दे बोड़िया नै एकली काम में आड़ै। ना ना, उसकी सलाह तै ही जाऊंगी। नहीं नहीं, यूं हवा के संभालेगी? टाल कर दूं? कर दे, मेरा भी जी कोन लागे तेरे बिना। जा आऊँ हूँ मैं, कई दिन हो गए, 2-3 दिन खातर जाया करती। खड़ी हो। के हो गया? खड़ी हो। जी। जा, काजल तै परमिशन ले, फिर मेरे लेखे कई दिन चली जाइए, मन्नै कोन्या तेरी जरूरत। ठीक सै तो, आंदी नहीं मैं भी। हाँ, भला जा तो सरी तू। क्यां कै लाग रही काजल? ए जीजी, यो बुहारूं थी। अच्छा, कर लिया के काम, करवाऊं? ना, करूंगी भाई, ये थी उरे। क्या हो गया? मैं न्यू कहूँ थी, तू कहवै तो मैं 4-5 दिन गाँव जा आऊँ। क्या हो गया? सब ठीक है ना? ए, सब ठीक सै, रक्षाबंधन आण लाग रही है ना ज्यां तै। अच्छा। तो मखा इब तो तू आ रही है, काम कुम की तो इसी आट कोन्या। बाबू भी न्यू कहवै था, कई दिन हो गए तन्नै ब्याह पाछै तू आई ही ना है। अर सही कहवै है, 2-3 दिन के सिवा मैं कद्दे ना डटी। वे ही आ जा हैं बेरा ना साल में कितनी बार मिलण खातर। इब तो मेरे कन मौका पड़्या है, मैं जा आऊंगी। तू संभाल लेगी ना सारा काम? हाँ बेबे, तू जा आ आराम तै। 10 दिन के, 20 दिन रुक आइए, तेरा जी करे तै। मैं सारा काम संभाल लूंगी उरे। 20 दिन का नाम लिया ना, तो खड़दू मचा देगा तेरा जेठ। 10 दिन ही भतेरे हैं। ठीक है? ठीक है। के रह रहा है फिर आड़े? बुहारूंगी बस थोड़ा सा। ठीक सै, तू आ जी, मैं इतने रोटी की तैयारी करूँ। ठीक है। भगवान, जे एक भाई दे देता तो मैं भी रक्षाबंधन पे अपने घर आ जाके किसे के राखी बांध आती। के बिगड़ जाता तेरा? लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। तमन्ना। हाँ माँ। बेटी घरां जाण की कह थी, तू गई नी? हाँ, कहवै थी माँ, फिर मेरा जी ना करया जाण का। जी ना करया? तन तो बैग भी पैक कर रख्या था, एकदम के हो गया फिर? ना, मैं नू सोचे थी, 10 दिन पहले अच्छा कोन्या लागे, 1-2 दिन पहले सोचूंगी। काम कुम की टेंशन ना ले बावली, काजल आ रही है इब तो। अक फराटा नाट गया तने? ना ना, वे क्यां तै नाटैं थे माँ, बस नुए ना गई। आपका के बहम हो गया? ये बहम तो मेरा साचा हो रहा है। इतनी राजी हो रही थी, बैग पैक कर लिया था, फिर एकदम इसा के होया? हे माँ, क्यों इतना दिमाग लगाण लाग रहे हो? वा नई नई आई है बेचारी, इतना काम कोनी दबेगा उस पे। ज्यां तै सोच के ना गई मैं। वा तो ले अच्छी बात है, दुरानी के बारे में इतना सोचा है तो। पर बेटी त्योहार था, नू था जा आवे 2 दिन, फिर वा जा आवे। 10 दिन पड़े हैं इब्बे त्योहार के, जा आऊंगी मैं आपे। ठीक सै, तेरा जो जी करे वो कर ले। रोटी खा ली थमने? हाँ, खा ली मन तो। ले वे बर्तन और ले आओ। ठीक है। संदीप है? हाँ। नू बारणा आगे टप ज्या लगदा, बारणा ही भूल गया म्हारा तू। ना यार, काम सर आवांगे, रोजाना आवांगे बेफालतू, तो तमने भी भूंडे लागे अर पड़ोसियां ने भी। बेफालतू कोन्या यार, मेरा रिश्ता रास्ता करवा दे दादा मेरा भी। एक दो रिश्ता है मेरे हाथ में, पर वह सरकारी नौकरी मांगे है, अर तू सरकारी नौकरी लाग कोनी रहा। लाग क्यां तै कोनी रहा, प्राइवेट लाग रहा हूँ मैं, और आधी सरकारी है, वा भी लिमिटेड है। बावला है के, प्राइवेट पे ना कुत्ते मूतते हैं, ठीक सै। सरकारी नौकरी लाग रहा हो के झाड़ू काढ़ दो, 10,000 रुपये तनख्वाह हो, रिश्ता ना आंख मीच की कर देंगे, पर प्राइवेट आला कानी ना मुंह भी कोनी फेरे, ठीक सै। मेरी तो नोएडा ड्यूटी है यार, 80,000 रुपये तनख्वाह है। रहण दे, ये झूठ के ट्रक मेरा गनाता रहे। 80,000 सारी के 8,000 में करदा हो, करवा दे यार भाई यार। ब्याह के चक्कर में ये छोरी की जिंदगी खराब कोनी करूँ मैं। है मेरे यार। कित जा रहे थे बाबू? अरे प्लाट में जा रहा था भाई, पाणी प्या के आया सूं। मैं न्यू कहूँ सूं, वो छोरी आण की कहवै थी, के बात रही? बेरा कोनी बाबू, कह तो थी, फिर आप पे फोन करके नाट गई। के बात होगी? बात न्यू कही बाबू जरूर आऊंगी। उसका मन की तो वा ए जाणे बाबू, मैं तो के बताऊं। अरे तू तो कोन्या जाणदा भाई उसका मन की, फिर भी रक्षाबंधन आवै सै, आ जाए छोरी, 5-4 दिन रह रहे हैं त्योहार के। छोरी ने भाई कई दिन होए आई, आ जाए तो ठीक काम हो जा रे। थम देख लियो बाबू बात करके, जब मान जा तो। करांगे भाई फोन। वो ताऊ कोन्या तेरा रामफल है, उसकी छोरी ज्योति आ भी गई आज। आ तो गई, अपण ली तो न्यू कह मैं दिन का दिन आऊंगी। बोले दिन का दिन आ जाई, कोई बात कोन्या। और बात न्यू कह थी, तमन्ना तै मिल के जाएंगी, बोले कई दिन होए मन्नै तो। ठीक सै बाबू, कोई ना, मैं वो खेत कानी गेड़ा मार के आऊँ, वो बिहारी लगा रखे हैं। वो तो ठीक सै भाई, न्यू कर लिए, उन खातर एक डूंगी बोतल ले जी भाई, वो काल भी करैं थे बेचारे, पी लेंगे, धर्म होगा, किमे बात कोन्या। ठीक सै बाबू। ठीक सै। और 10-20 की भुजिया भी ले जी, किमे कोन्या टोटा पड़ा। और के? क्यों ल्या के बैठा दी? सारा काम पड़ा है मेरा, बताओगे किमे? के बात हो रही है? के बात हो रही है? बात तो आप बताओगे। आज रक्षाबंधन है ना? हाँ। फिर तू आड़ै के करे है? अपने घर ना गई? यो भी तो मेरा ही घर है। अर रक्षाबंधन पे मैं नू ना गई, सफर में परेशान हो जाती, अर मेरा जी भी खराब हो रहा है। मखा दूनी तबीयत खराब हो जाएगी जां तै। बातां नै घुमावै ना, तू तो रक्षाबंधन पे 3 दिन पहली जाया करती, अर इब के एक हफ्ता पहली जाण की कहवै थी। अर रक्षाबंधन आया तो तू जांदी ए कोनी, आड़ै बैठी है। डिम्पल गेल लड़ाई होगी तेरी? ना, भाई गेल लड़ाई क्यों होगी मेरी? के चाल रहा है आपके दिमाग में? मेरे दिमाग में किमे कोनी चाल रहा, मैं तेरे तै पूछण लाग रहा हूँ। जो बात सै साफ साफ बता दे, कई देर हो ली है तन्नै। तो बता तो दी, और किमे बात ए कोन्या। के बताई है? मेरा जी घबरावे है, सफर में जां तै ना गई, अर किमे तबीयत भी खराब है। हाँ तो चल एक काम कर, डिम्पल धोरै फोन मिला और उसनै आड़ै बुला ले। क्यों बेचारा का काम खुंडो हो, काम लाग रहा है वो। 12 महीने के त्योहार पे तन्नै नू चिंता हो रही है, क्यों काम खुंडना उसका? तमन्ना, इतना भी भोला कोनी मैं, जितना तू मान रही है। फोन कर सैट देनी। आपे कर ल्यो अर पूछ ल्यो, फालतू की बात करनी है, काम ना और बार करवा दो। मैं फोन कोनी करूँ, तू करेगी, उरा नै आ जा। के है तो? कोन्या मेरे कन फोन। कित गया तेरा फोन? बंद पड़ा है, चार्ज ना लगाया। उसनै चार्ज लगा अर फिर बात कर डिम्पल तै। फिर आप अपना फोन तै कर ल्यो। मेरे तै कोनी करूँ मैं, जितना कही उतना कर। जा, खैंच दी बाड़ तै। ये डांट मारण खातर ही बुलाया करो मन्नै, प्यार तै तो कदे बोलना ही कोनी। लगाऊं हूँ। हाँ भाई, छोरी धोरै तन्नै फोन मिलाया था, के बोली वा? बोलै के थी बाबू, न्यू बोली भाई मन्नै तो टेम सै कोनी, मन्नै कही फिर मैं आ जाऊँ, मन्नै भी नाटगी। न्यू बोली ना भाई, मैं आप आ जाऊंगी जब टेम होगा उन्हें। तन्नै भी नाटगी? हाँ। इसी के बात होगी, वा तो हर त्योहार पै आया करती भाई। मैं तो के बताऊं बाबू, लेकिन किमे माड़ी माड़ी बोले जा आजकल। किमे न किमे तो बात सै भाई, छोरी सारे त्योहारां पै आया करती, तेरे दाम पोंची बांध के जाया करती, खूब राजी होके जाया करती। मन्नै तो दाऊ पूछ के देख ली, लेकिन मन्नै किमे बतांदी ही कोनी। मेरा आप टेंशन हो रही है, अक वा इब की बार आण नै क्यों नाटै है। मेरे सुसरा तन्नै क्याहें का ना बेरा, आड़ै मारै है बात टमाटर में, किमे न किमे घर में बात होई सै, जाके न भाण के बेरा पाड़ना चाहिए, के बात सै के नहीं। तो जाऊं क्यूकर, अगली नाटै है, न्यू कह तन्नै आणा ए कोनी। फिर बात नाटै है, नाटण दे, नाटै है तो, तेरा तो जाण का फर्ज पड़ै है। ठीक सै, तो आज जाके आऊं मैं। त्योहार तो आज ए सै, कद जागा भाई, फिर कनाक ताम जागा? बाबू क्यों आडा बोल्या करे? तन्नै आदत पड़गी के मेरे तै सुणाण की? रोज की रोज नू ही सुणाए जा है। अरे फिर तू बातें ही करे है सुणाण की, अपना दिमाग भी किमे खोल लिया कर इसनै। गोबर भरया सै इसमें, क्या है, किमे कोनी ज्ञान तन्नै। ठीक सै, मैं जाके आऊं। 12 महीने त्योहार नू है, छोरी छापर की अपना। कि मैं तो सोचूं था, बेटी नै पांच चार सूट ल्याऊं पड़ा के ना। मौसा, घर में किमे बात हो रही है के? अरे इसने घाल दे क्या तो कोनी? हमने या क्यां पे बुला ली? भाई, हम कौन रोकणिये हां? तेरी बेबे ते बूझ ले, क्यां तै कोनी जांदी? बता ए, क्यों कोनी आंदी तू? भाई, किमे बात हो तो बताऊं, ऊं ही कोनी आई मैं तो। अर तू आ तो गया, इब बांध दूंगी राखी। मैं आ गया, वो भी धक्के तै। तन्ने तो एक बार सोची ए कोनी म्हारे बारे में। मन्ने भी कई दिन होगे कहती नै, फिर ना माँ, कोनी जी करता, मानती ए ना किसे की, न्यू कह मेरा जी ए ना करता जाण नै। बात सुण ले रिश्तेदार, इब तू आ रहा है, इस तै पूछ के जाइए, इसके मन में के है। मैं भी पिछले कई दिनां देखण लाग रहा हूँ, इसका मन उदास सा रहो है। या के करणा चाहो है, न्यू तो बताओ कम तै कम। बता ए, ये के कहण लाग रहे हैं? अक जमा ए मरे मान लिए हम तन्ने। भाई, क्यों ओली ओली बात करे है? ओली ओली बात ठीक करे है। जै तेरे सर में दर्द हो जा तो भी के तो बुला लिया करदी इन्ने, के फिर चली जाया करती। अर आज रक्षाबंधन आले दिन भी अपणे भाई तै फोन करके नाटगी, अक तू आइए ना आड़ै। ए बेटी, किमे बात सै तो बता दे, अक किसे नै किमे कही है, तू छुपाण लाग री। बाबू, थम सारयां नै न्यू तो दिखण लाग रह्या है, मैं घरां कोनी जांदी, बात कोन्या करती, खुश कोन्या, या फिर भाई नै कोनी बुलांदी, पर इस घर में एक इंसान और है जो पत्थर बनकर रहण लाग रह्या है। अर खासकर जब मेरे भाई का जिक्र आ जा। बात क्यों घुमाण लाग रही है? घुमांदी कोन्या बाबू मैं। तू स्पष्ट बता दे, के बात सै? या दिखती कोन्या थमने? कुण सै इसका? अर भाई तू आ जा है चौड़ा हो हो के, बेबे धोरै जाऊं हूँ, बेबे तै मिल के आऊं हूँ। आज तक एक बार भी न्यू कही है, अक काजल किसी है? बेबे तन्नै किमे चाहिए के? ले, तेरे भाई कोनी तो तू मेरी कलाई पर राखी बांध ले। हैं, बस बेबे, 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 बेबे। या भी तो तेरी बेबे है, अगर तू मान्नै तो। अर भाई, तेरे तै नाटण का भी यो ही कारण था। जै मेरी खुशियां के कारण किसी के दुख पहुंचता हो, तो आग लागो इसी खुशियां के, मन्नै ना चाहिए। बेबे, मैं तेरी खुशियां तै कदे दुखी कोनी होई। मैं तो बस अपणे आप नै कोस्या करती कि राम नै मेरी गेला के करी, जो मेरे तै एक भाई भी ना दिया। देख, तेरे हल्का सा भी बुखार होता, भाई जब भी घर आ जाया करता। वार होया, त्योहार होया, रक्षाबंधन पे तो मेरे न्यूए होया करता कि मेरा भी भाई होता, मेरे भी फोन पे फोन आते, मेरा फोन सूना पड़ा रहे, कोई फोन ना करता। अर तेरी तो घर में किसे गेला लड़ाई भी हो जा, तो भाई सा है, मन माने तन्ने फोन पे रोटी खुआ दे। मन्ने ये बात फील होया करती, मन्ने कदे दुख कोनी होया तेरी बातां का। मैं बताणा ना चाहूँ थी कुछ भी, बहुत कोशिश करी कि किसे तै कुछ भी ना बताऊं, पर तन्ने बेरा लाग गया, के करूं? हाँ, तो अच्छी बात सै ना, मन्ने बेरा लाग गया और आज घर आळां नै बेरा लाग गया, तो इब तू खुश रहेगी ना। सारा तेरा ध्यान रखेंगे, तेरी केयर करेंगे। भाई फोन पे बात करेगा, हालचाल पूछेगा, बाबू आवेगा, सिर पे हाथ धरेगा। फिर लाडो, क्यों रोवे तू इब? इब तो सब किमे सही हो गया ना। मेरा भी जी चाहवे है, मेरा भाई आवे और कहे, बेबे, मैं आ गया। पर इसा ना होया कदे। बेबे, मैं आ गया। आज तै जो मान सम्मान मैं तमन्ना नै दिया करदा, वो तन्नै भी दूंगा, समझी? ले, ले, बांध दे इस कलाई पे राखी। दोनों भाणां नै बराबर मान्या करूंगा। अर आज तै तमन्ना तै पहले हक तेरा होगा। अर गाम में जाके न्यू कह दूंगा, खिन्नू कै एक नहीं, दो बेटी हैं। ठीक करे तमन्ना, तू जो आड़ै आई कोनी, नहीं तो मन्नै एक भाण और कड़ै मिलदी। अर आज मन्नै बेरा पाट गया कि मेरी भाण समझदार होगी। बस भाई, मैं यो ही चाहूँ थी। इब तो राजी होगी, भाई भी मिल गया अर माँ बाप हम रहे। अर बेबे मैं। इस बावली नै सारे रुवा दिए। राम राम जी सारे ने। वीडियो थामने देख ली, कमेंट करके जरूर बताइयो किसी की लागी। और भाई, काफी टाइम बाद किसी वीडियो की हैप्पी एंडिंग हुई है। इसके साथ साथ एक बात तो सच है भाई, वो दो लाइन कह रखी किसे ने, बिन भाइयां की भाण का के वो हाल बताया जाता ना, आवे से तेरी याद भाई पर तू क्यों घर आता ना। तो जिसका भाई नहीं हो ना, उस भाण के धोरे कदे बैठ के देखियो, भगवान भी उसकी जिंदगी में दुख तै अलावा किम्मे ना देंदा। भाई आला दुख अलग है, पर और भी 70 ढाल की लाग पाऊंगी। तो लोग बनन खातर तो सारा देश हांडे है, पर किसे का भाई बन के देखियो, अलग ही सुकून मिलेगा। और अगर निभा सको रिश्ते ने तो निभाइयो भाई, म्हारी तो या कोशिश है, कामयाब थाम करोगे। अगर दो जने भी इस बात ने मान लेंगे तो भी बहुते बढ़िया काम हो जाएगा। तो इसी के साथ जय हरियाणा, जय भारत।